समाचार आयल बा। डुमरिया घाट से 2 मुर्दों ने मिलकर 17 मन लकड़ी लेकर फरार हो गया है। जेकरा के खोजे खातिर 75 गो पुलिस निकलल वाले खोजबीन में। हाँ, मोहम्मदपुर में एगो पकड़ा गई बा। ओकरे से पूछताछ से टकरा के चिदवलिया में एगो ट्रेन पूरा चकनाचूर हो गई बा, जौना में 70 आदमी घायल हो गई बा और 75 आदमी मर गई बा। सदौमा में एक लड़का बहुत टकराया है। वो कौन लड़का है? एक मतलब हो हमरो लड़का एकदम टक्कर में आयल हो। देखो तनी ओकरो के बोला के तनी पूछताछ करी हम ये कौना कितना नंबर लेके आयल बा। बबुआ सुंदरलाल, अरे केने बड़े जल्दी आओ ना रे, कुछ हमारे का समाचार सुनाओ ताकि हमारे मिजाज गड़बड़ हो जाए। का हो काहे को बोला तारा? अरे के बोलो नहीं है खातिर सदौआ के नाम आ गइल बा, रोशन हो गइल बा। सदौआ के लड़का एगो बहुत टपर आइल बा। तोर का हाल चल बा? जानता रहो हाउ दिलारवा बना दिलारवा ओकर लड़का एथी लखनऊ रह के पढ़त रह आ वो फेल हो गइल बा, बुझल? अच्छा, वो फेल हो गया। हां, और डॉक्टर साहब बजरिया पढ़ल डॉक्टर साहब। हां डॉक्टर साहब वो कोटा रह के पढ़त रह। हां, और वो फेल हो गइल बा। वो फेल हो गई। और बजरिया पर दिलारवा रहला ना, ओकरो बेटवा फेल हो गइल बा। अरे तो फेल हो गया थे अपन बताइबे। अरे वो डॉक्टर साहब के जानता रह, डॉक्टर साहब के। हां डॉक्टर साहब सब लोग के जानता नहीं। ओकरो लड़का कोटा रह के पढ़त रह और ओकरो लड़का फेल हो गइल बा। तो वो लोग से हमरा का करे के बारे क्या अपन बताओ जे तोर का भइलो। अरे मुखिया जी का जानता रह ना, मुखिया जी दूसरा काम वाला मुखिया जी के ऊपरो लइका ना फेल हो गइल। गाल मारी मुखिया जी के क्या पूछो तुम तोरे से? अपन बताओ केहू फेल हो गइल के पूछे हो गइल? अरे ते बताओ तोर का भइल? अरे सरपंच साहब का के ना त अपना गांव के वो खलवा के उनको लइका लखनऊ रह के पढ़त रह, बुझल? आ वो फेल हो गइल। सब फेल हो गइल ते पास भइल बले। अरे हो चुनु बाबू का देखा जाना। अच्छा पूरा खेतवा के खत चला। हां जानता नहीं हम। उनको लइका फेल हो गइल। फेल हो के दे वो से का लेबे देख बारे क्या पल बताओ ते कौन है थी चाइल्ड बनी। और हमरा संगवा उ लइका जब पढ़त रह ओकरो बड़ भाई बा, बुझल? तो वो पढ़त रह कोरा कूद के वो फेल हो गइल। रे तो माथा हमर पागल कर दे काते। हां का भइलो तू? अरे जब इतना बढ़ के लड़का फेल हो गई तो तू प्रधानमंत्री अब के पास नहीं? प्रधानमंत्री नहीं है तना पैसा लगाओनी है तो फेल कर ले। उठाइए ना। हेलो ए जी, सुनते नहीं कदना सचिव के कदना भर्ती हो रहल बा तो एगो काम न करी? अरे एगो हमरो लइका बा गोबर गणेश, तनी ओकरो कोनो देखी ना हो जाई, इंटरव्यू हो जाई। काहे ना होई? जब अपना जात ब्यादर के ना होई तो दूसरा केहू के होई। कौन लेन देन होई कॉलिए ओकरा के चिंता मत करी रउरा। हां जितना कुछ करे के होई हम जितना पैसा लागी हम देब, ठीक बा? हाँ काल भेजी हो जाई, आराम से हो जाई। ठीक बा, प्रणाम प्रणाम। ठीक बा हम धर तनी फोन है। जातनी इंटरव्यू देबे परीक्षा में। हां त ई लास्ट इंटरव्यू बा। आज ये नौकरी लाग जाई नु त या कुदारे के बेट सोना के लगवान सोना के। ई लास्ट इंटरव्यू बा, सब तो बिचवा दला बाकी भाई यो खोलक पड़ी ना खोलक ना पड़ी। आओ त इंटरव्यू दे के पास होके आएम। पास हो जाइबो। हां फारे का लागत यही जाई का हो। हां लागत यही जी बा, बैठल बड़ा सो। अच्छा चलो पूछ लिया। हां पूछ लिया। सचिव वाला इंटरव्यू यहाँ होता का? हाँ यहाँ होता नहीं खा लो सर कहाँ बैठी हिया बैठी उ बैठे वाला जगह है। और ये इंटरव्यू है का? नहीं हमरा बाबूजी का बथान है तो कुर्सी रखल तो ना होते बैठा लोगिन। हमार नाम है छुदा महतो, बाबू तहार का नाम हो? हमार नाम है सुंदरलाल सिंह। बाप का नाम का हो? जी बाबूजी का नाम हमारा गोलगप्पा सिंह है।
बाबू तार का नाम पता हो गईल, अब इनकर नाम पता कर लिहल जाओ। तार का नाम हो? जी हमार नाम है खूब सुंदर महतो। बाबूजी के का नाम हो? जी सर हमारे बाबूजी के नाम है झगरू महतो। बाबू नाम पता तो हो गईल, अब बारी अगल सवाल पूछे के। बाबू पहिल का सवाल तारा से, 2 + 2 कितना होला? सर 2 + 2 4 होला। बिल्कुल सही जवाब ब्यादर, तू तो छा गईल। ई लो दूसर का सवाल, अब बताओ 10 गो 5 गो कितना होला? दस गो 5 गो 15 गो। बिल्कुल सही जवाब, तू तो छा गईल हो। तो तार सवाल हो गईल, अब सवाल इनकरा पाई। हाँ सर पूछी। 99 का पहाड़ा सुना। सर तनी और आसान पूछी, एकाली धरती से आसमान चल जाता नहीं। तो 98 का पहाड़ा सुनाबो। पूछे तनी बुझात होइल ही नहीं। कबेरी सियाई पियत रहल, अब तू तो मैथ में फेल बारो। अब आवा इनकर से पूछल जा। पहिल का सवाल ब्यादर तारा से, ताजमहल कहाँ बा? सर वे उजरका घरवा ना, उजर लामा लामा पोल बात हाँ। सर वो पड़ी यूपी में। सही जवाब। दूसर का सवाल तारा से, जी सर पूछी। ताजमहल बनवाए में कितना सीमेंट लागल, कितना ईटा लागल, कितना लेबर लागल? का सर एक इनका बेरी डायरेक्ट चलता नहीं, हमारा बेरी पते हल्का पूछी, इनका से पहल का पूछी तब हमारे से दूसर का पूछी। चलो ठीक बा, पहिल का सवाल इनके से रही, पढ़बा तब नु मैट्रिक में घुस दे के नानू हो जाई। महाभारत कब भई रहे? भारत हमरा बाबूजी के दादा के दादा के परदादा के परदादा के सार के बेरा भई रहे। वाह वाह, सही जवाब, सही जवाब। दूसर का सवाल तारा से, हाँ सर पूछी। महाभारत के लड़ाई में जे मर रहे ओकर मोबाइल नंबर ओकर आधार कार्ड बताबो। हाँ ए सर इस सवाल के जवाब तो हमारा खानदानों में केहू ना दी। ई हमारा नौकरी ना चाहिए, ई रउआ धर या ई धरो, हमरा उसे कोनो नहीं खेले देवे के। ए सर ई हमारा नौकरी ना चाहिए, आ तू रउआ ली आ ई ले अपना गाड़ी में ठूसी लो। अब हम चलत हनी। वाह बाबू वाह, हमार नाम रोशन कर दिलो। हमार बेटा का नौकरी हो गई, अब हमार गांव में पूरा नाम रोशन हो गई। हमारा बेटा का तो सरकारी नौकरी हो गई, अब हमरा के मुकाबला करे वाला बा। अब हमरा कुदारी में सोना का बेट लगी। का बेटा नौकरी का हालचाल सुनाओ, का भइल हो का ना भइल हो? कहाँ कही हो बाबू, नौकरी ना लागल। सारा पढ़ाओ लिखाओ सब माटी में मिल गए। जो बकरी चराओ जो।